ठाकर भला न भली जोगण्या माग्यो। हाँ, तो भाई भाई भेळा वेवरियो। अरे युग तणे परभात भाई, भाई भाई भेळा वेवरिया। अरे गोटा वाली गोळ माया भाई भाई भेळा वेवरियो। अरे गोटा वाली गोळ में तो भाई भाई भेळा वेवरियो। अरे मतवाला की आण दुनिया साला बाबा नाथ रे। सदाशिव की आण दुनिया साला बाबा नाथ रे। नमो नमो नारायण दुनिया सालो रे बाबा नाथ रे। अरे नमो नमो नारायण दुनिया सालो बाबा नाथ रे। ए नमो नमो नारायण रे दुनी पर बाबा ठाकर बला न बली जोगण्या। माये। हाँ, तो 84 भाई बगड़ावत गाड़ियां ले। हाँ। और हाथां में झाड़ू टोबला ले। ले। अन कांकड़ में माया बुआरा ने। निकलता वे। का थाणा भाई जी मेल बुलिया वटे गई। कांव कांकड़ में वगैर ना लेवा चाला हो। नी, वगैर ना या टोबला न झाड़ू न गाड़ियां ले रवाना वेजा। हाँ। जो वटे गई थाणा काका जी वटे विकोरिया मोती गई। मोती वगैरह जिणो तो जाए माया लेना वहाँ अपने गढ़ में। गढ़ में। हाँ। 84 भाई बगड़ावत। हाँ। माया बुआरा निकलिया। निकलिया। कांकड़ में माया। मोकळी। मोकळी ने लावा गढ़ गोठां री। पोळे। हाँ, माया हूँ आपणे कोटा भरला। हाँ। 84 भाई कांकड़ में जावे। जावे हो। हाँ, न माया री जगह हेरे जो वा नजरे कोनी। नी आवे। नी आवे तो जिदाण भोज महाराज मन में विचार कीधो। कांकड़ में माया। कोई ने। माया ने परेवा। सूख गया। सूख जा न बाकी ले जा रूपा। नाथ जी। नागवाड़ के। माये। आपी ऐसी करां। हाँ। गाड़ियां ने तो पासी ले जावो गढ़ गोठां की। पोळे। आपी चालां नागवाड़ के। डूंगरा। डूंगरा जो बाबा री ढाबा। नौकरी। नौकरी न रेवा सेवा के। माये। बाबा रा थोड़ाक दिन हाथ पग दाबा ने। हाँ, सेला वणा दी। सेला वणा देन, माया देन, पछे गळो दाबन वरा आवां। हाँ। अशो मन में विचार करन सेला बणवा ने जा। गया। तो रूपनाथ जी कई कह रिया, हाँ चला। हम चारो। मारे तो नजरे नहीं आई। तूने लागू भोग, आजा जे जागण माये ने। ठाकर भला ने भली जोगण्या माये। हाँ तो लेवां राम का नामो। भोज महाराज चेलो वणनो दोयरो। अरे घणो घटण को काम है। अन मारी मान लो। बातो। खुशियां पड़ी धूणी का ऊपरे। अन मंडिया का ताला खोल दो। खोल लो तो भोज महाराज एक मंडी ने खोलता। खोलता मीने खांडो पड़्यो पीतळ सारको। अर एक मूठ दो धारे। धार, दूजी मंडी ने खोलता। मीने गोड़ी बंदी गोरजा। अन थाली में थरण्या करे। अर तीजी मंडी ने खोलता। मीने मंगलियो हाथी बंदियो। अन धरती डोला खावे। हाँ तो चौथी मंडी ने खोलता। मीने मरिया मनख री मुंडक्या। अरे बग बग काढे दांत। भोज महाराज ने हेलो पाड़ियो। आसो आयो रे भोजा लाडला। चेलो वणनो दोयलो, घणो गठन को काम। मैं अठे चेला वणवा ने आया जो माणी या हालत कीधी नी बाबे। हाँ। अन थारो अठे चेलो वणा है कोई ने। कोई ने, न परो जा पासो गढ़ को ठाकी बोले। भोज महाराज गियो लकमा देखा डावड़ा बागाजी का सूर। हाँ। हाँ, गुजर वाजा धोली डांगरा ने सुण ले मारी बात। बात है। चेला जरूर वणन जामा। हाँ। तो जिदान गुरु महाराज गियो पड़िया लाकड़ा चौक में। हाँ। अर तेला रा कड़ावा पूर दो। पूर दो न धूणी रे परकमा देवो। देवा तो जिदान भोज महाराज ने आगे वे गया। वे जान पाछे बाबा नाथ जी। धूणी रे परकमा देवे। देवे न भोज महाराज ने भरियो बात में। अन सूल में नाकवा लागा। लागा, भोज महाराज रे खांद बराबर लाकड़ी। लाकड़ी टेकी सूल रे माये। अर फदजो पहली पारे। पार। बाबा धोखो कीधो रे रूपा नाथ जी। अन मारी मान ले बात। अबे आगे वे जावो रूपा नाथ जी। हाँ, धूणी रे परकमा देवो। देवा तो भोज महाराज पाछे साल रिया न आगे साले रूपा नाथ जी। भोज महाराज बाबा रूपनाथ जी ने भरियो बात में। हाँ। अन है जूं को जूं नाच्यो कड़ावा के मायने। मायने तो सोना को वणजो पोरसो। पोरसो न मारी मान ले बात है। चेला खाजो पीजो। खरचजो। अन करजो अमर नाम। नाम, मारी मान लो। बात है। अन और कई सावे तो मांग ले नर धुनिया के ऊपरे। ऊपरे न भोज महाराज ने कह रिया हाचली। बात है। तो भोज महाराज नर दुनिया का ऊपरे रूपनाथ जी कोडू और कई चीज मांगे। मांग्यो। और कई बातां। बण जावे। के सरिया जीवण देवियां सही। पुरारी रे आणे। अरे मतवाला की आण खांडो देवो पीतळ सार रो। अरे युग चढ़े परभात खांडो देवो पीतळ सार रो। मतवाला की आण खांडो दे दो रे पीतळ सार रो। अरे सगा जीव की आण खांडो दे दो पीतळ सार रो। मतवाला की आण गोड़ी बंदी उंडायो वरो। अरे सगा जीव की आण गोड़ी बंदी उंडा ओवरा। नमो नमो नारायण माने गोड़ी दे दो बोरड़ी। सगा जीव की आण माने गोड़ी दे दो बोर जा। ए मतवाला। अब ने उठी तो हाँ, दे, दे, दे। नंबर सुबह लीजो। अच्छा, वींद बणावा। कना से रा नंबर? हैं? कना से रा नंबर? हाँ, लेवा राम का नाम। अन भरी सभा के माय। हाँ, माया माणो रे बगड़ावता। अन मारी मान लो बात। हाँ, बात तुम भोज महाराज कह रिया रूपनाथ जी ने। हाँ। खांडो दे दो पीतळ सारको। और एक मूठ दो धारे। अन घोड़ी दे दो लारे। अन मंगळियो हाथी दे दो। दे दो, अन यो 1.25 लाख रो सांकळो माने दे दो। दे दो, अणी सिवा और माने कई सावे है कोई नहीं। कोई नहीं। तो रूपनाथ जी कह रिया हाचली। हाँ, सुणता रीजो रे भोळा गुजरा। अन मारी मान लो बात। माया माणो रे बगड़ावता थाणो अवसर बीतो जावे। माया 12 वर्ष री बामणी। और 13 वर्ष में जाए। जाई जिदाण थाणो नाश वे जाई। वे जाई। ने तो या माया रेवे है। हाँ। और ने या काया रेवे। रेवे। हाँ, तो कूड़ा खोदावो वावड़ी न बांधो धर्म री पाळे। अणी माया ने हुदी गेले लगाजो। हाँ। जो थाणो अमर नाम वे जाई। वे जाई। तो जिदाण भोज महाराज मन में विचार कीधो। कीधो। तेजा जी ने, चौईसी भाई बगड़ावता में वडो तेजो। हाँ। तेजा ने पूछ्यो, भाई बगड़ावता ने माया दीदी। हाँ। तो अणी माया ने कितर खर्चा? कितर खर्चा? तेज महाराज मन में विचार कीधो। कीधो। खाडो खोद न मीने गाल दां। हाँ। जूं साय जूं काढ काढ न खाया करां। खाया करां। मारवाड़ में तीजे साल काळ पड़े। हाँ। लोग माळवे जाइए। जाति प्रजा ढाबलां धड़ां तोल दां। धान काळा पर धोळो, मांडा डोडा कर लेवां। दाम। दाम, अणी माया ने बेटी कर दां। कर देवां न मारी मान लो बात। जणाण भोज महाराज मन में विचार कीधो। हुणतो रीजे रे तेजा लाडला। लाडला, माया 12 वर्ष री पामणी। हाँ, 12 वर्ष आपाणी जीवणो। हाँ। हाँ, जटा केड़ा ने तो माया रे ने आपां रां। रेवां। हेला पाड़ो सौ सौ भाट ने। भाट ने, वो माया रो गेलो वताई। वताई कई बातां बण जावे हो। केसरिया जीवन देविया सही। पुरारी रे आणी। ए मतवाळा की आण, हेला पाड़ो सौ सौ भाट ने। अरे महादेव क्यों याण, हेला पाड़ो सौ सौ भाट ने। अरे नमो नमो नारायण, हेला पाड़ो रे बाबा भाट ने। अरे महादेव क्यों याण, हेला पाड़ो सौ सौ भाट ने। ए मतवाळा के आण रे, माया को गेलो काढणो। जीव क्यों याण रे, माया को गेलो काढ ले। ओ नमो नमो नारायण, हेला पाड़ो सौ सौ भाट ने। नमो नमो नारायण, हेला पाड़ो सौ सौ। ठाकर बलान बली जोगण्या माथे। आन मारी मान लो वाते। जी दाण सोसू भाट ने हेलो पाड़ियो। सोसू भाट मन में विचार कीधो। कीधो। जणाण भोज महाराज परणाया। परणाया। माता साडू ने लेवा ने जा। जणाण माता साडू रा भाईजी एक बूढ़ी घोड़ी दीदी। जो वा गेला में उजे अनु आता आता गेला में मरी गई। मरी गई। सोसू भाट मन में विचार कीधो, 84 भायां रे घोड़ा देवे ना बढ़िया। हाँ। एक घोड़ो आपणे हाथे लागी। लागियो। सोसू भाट कियो, सुणता रेवो रे भोळा गुजरां। अन मारी मान लो बात। माया माण नी वे तो आपां सालां काठियावाड़ के माये। अन घोड़ा काळा लावां काबरा। काबरा न अजमेरा का गोगड़ा। हाँ, घोड़ा रे लाख लाख रा बागड़ा। अर 1.25 लाख रो जीण। हाँ, न पसे सड़ डपटावां। हाँ। राण में न पीळी कर दां रेते। मोरां पोवां कासा हूत में। सूत में, घोड़ा रे बांधां घूघर माळे। सड़ डपटावां रेण में न पीळी कर दां रेते। रेत। गरीब गुरबो कर करे न सुख पावे संसारे। हाँ, तो जणाण राण का लोग साणा महीने रेत साळ साळ। साळ साळ। आन ये होना की मोरां वीणन कमा खाई। कमा खायो। अतरो होनो पेरावां घोड़ा ने। हाँ। तो जिदाण 24 रावत घोड़ा लेवा ने जावे। जावे। अर काठियावाड़ के मायने। हाँ। 84 भायां रे घोड़ा निकाल्या। हाँ। अर 1.25-1.25 लाख रा पागड़ा न 1.25 लाख रो जीण। आन घोड़ा रे बांधी घूघर माळे। मोरां पोई कासा हूत में। हूत में न के सड़ डपटाया। हाँ, रेत में। रेत में न मारी मान लो बात। जिनान सालता सालता मन में विचार कीधो। कीधो। माया दीदी। हाँ। अर वगड़ावतां रो काळ नकतो आग्यो। आग्यो। अबे वगड़ावत अमळा काम करवा लागा। लागा। हाँ। नहीं, वत्ती वेते घटे नहीं। हाँ। नहीं, दो ही हाथ में नहीं आवे। तो वगड़ावतां अमळो गेलो कस्यो पकड़्यो? कस्यो पकड़्यो? निये मन में विचार कीधो। हाँ। राजा महाराजा नोते री राण को दारू, राजा दारू पीवे। पीवे। आपां ही दकां ने साकन तो देखां। हाँ। तो जिदाण भोज महाराज ने निया जी कियो, दादा भाई आपणा डेरा देणा पाथुड़ी के। हाँ, पोळ में। पोळ में न आ दारू कस्यो के आपां देख लां। हाँ। तो 84 भाई बगड़ावत कई पाथुड़ी कलाल रे घरे डेरा देवे। देवे। और कई अमली घरे बण भात खावे और कई बातां बण जावे। केसरिया जीमण देवी आ सही। रे। अरे मतवाळा की आण आगे सालो रे वगड़ावतो। नमो नमो नारायण आगे सालो रे वगड़ावता। मतवाळा के आण डेरा देवो पातू लाडले। जदाण बली जोगण्या हाथ लेवा राम का नाम। जिदाण सकराणी नाके जाजमान बैठे दलीसो राळ। जिदाण पातुड़ी कलाळ रे घरे डेरा देविया। देविया न जिदाण पातुड़ी कलाळ ओसा बोली। बोलणा। हुणता रीजो रे भोळा जीव। गुजरान मारी मान लो बात। दारू पीवे राण को रावजी। थाणो दारू पीवा है कोई नहीं। थां आखी उमर गायां सराई गाम री न लांबी कीधी ललकार। ललकार न रीपा देवे थाणा कोडे कोई नहीं। नी वे रीपा तो नी घोड़ी ने गेणे मेल दो। मेल दो न पसे दारू पाओ। पावो। जदाण भोज महाराज ने मन में रीस आई। हुणती रीजे पातुड़ी माते। लाडली न मारी मान ले बाते। 1.25 लाख रो ओरसो। सांकळो न मेलूं तो आतू कलाळे। हाँ न मारी मान ले बाते। थने मोरा हूँ तोल दूं। हाँ। कतरो सावे जतरो मारा कोडे है। है न तू माने के गेले सालवा वाळा जाण री। हाँ। थारा कोडे दारू कतरो के जो बता। पातुड़ी कलाळ कियो 16 समुंदर भरिया थका, 909 गळ तूंबड़िया। तूंबड़िया। नोतेरी राण का हर पंडेरा में दारू भरियो थको है। हाँ। थां कतरोक पी सको जो पीवो। पीवो। भोज महाराज पातुड़ी कलाळ ने कियो। हाँ। दारू चोईसी भाई बगड़ावत मुंडा रे नी अड़ावां। हाँ। धरती ऊपरे भालो रोपूं। रोपूं। आ नानी भाला पे मारी सलम मेलूं। हाँ। या सलम जो तू भर देई। भर देई। तो जाणो पातुड़ी कलाळ है। हाँ। और सलम जो न भराणी। न भराणी। तो आज थारी पातुड़ी के ताळो देन जावां। हाँ। बगड़ावतां रा वंश रो कोई आय तो ताळो खोले, दूजो ताळो खोले है कोई ने। कोई नहीं। तो जिदाण भोज महाराज धरती पे भालो रोपियो। रोपियो न पातुड़ी कलाळ दारू काढ़वा लागी। लागी, 16 समुंदर खाली वे गया। खाली वे गया, 909 गळ। वही खाली वे गयो। हाँ, न हर पंडेरा रो पाणी खाली वे गयो। हाँ, तो सावण वरसे भादवो न आंगड़ मसरियो। कीसे। हाँ, दारू भाले भाले उतरियो 17वीं पियाळा माये। बेटो वासक देवता जी पर सांटो लड़ गयो। हाँ, न आई दारू री वास तो कोप्यो वासक देवता। देवता न बड़ चोईसां रो काळ लगतो आग्यो। आजो न मारी मान लो बात। जदाण वासक देवता री सभा बलाई। आन कियो ऐसा जोधा धरती पे कुण पैदा विया? हाँ। 4 मास सोमस्यो वरे तो मारा माथे सांटो नी पड़े। ने पड़े हो। ऐसा जोधा कुण पैदा विया जो आ दारू मारा कोडे पहुंच गयो। पहुंच गयो। हाँ। तो जिदाण वासक देवता कियो के अणा जोधा ने खपावा री कई व्यवस्था करो। करो। और नी तो या धरती ढाबूं हूँ। कोई नहीं। कोई नहीं। तो जदाण देवता री सभा वणाई। आवड़ो काम बगड़ावतां कई कीधो कोई नहीं। हाँ, हाँ। मारे कुण मारे वणा ने पाप लागे। हाँ। तो जिदाण माता सावंडा नखराली रो रूप धारण कीधो। कीधो न देवी सावंडा यो बड़लो। हाँ। जेल्यो न मारी मान लो बात। तो जिदाण चोईसी भाई बगड़ावत पातुड़ी कलाळ रा अठूं रवाना विया। विया हो। आन जान डेरो दीदो संपा बाग में। बाग में। जिदाण बाग में देवी सावंडा कीधो नखराली को रूप। रूप न बठे अंवळा संवळा बोल्या। बोलणा। बोलणा न देवी सावंडा ने आगी मन में रीस। रीस, अंवळा संवळा कितर बोल्या। बोलणा। पातुड़ी कलाळ घरूं रवाना विया। आन जाइन बाग में डेरो दीदो। दीदो जदाण मालण फूलड़ा तोड़ री बाग के मायने। जिदाण नियाजी मन में विचार कीधो। मालण ने कियो, मालण कने ले जावे सेवरो। फूलड़ा न मारी मान ले बात। जदाण मालण कियो के देवी सावंडा बैठी बाग रे माये। मायने न बने या माळा पेराऊं। पेराऊं। नियाजी कियो थारी माताजी थने कई देवे? मारी माताजी? हाँ। मारी माताजी एक होना रो टको देवे। होना रो धक्को दे। धक्को नी देवे ने, एक टको देवे, टको। टको। हाँ। बा 1 टको देवे। हाँ। म्हां 24 टका देवां। थां मने 24 टका देवो। हाँ। जो मूं कई करूँ थाने? या माळा है जो माने पेरा दे। एक एक माळा थाने चोईसी भाई ने पेरावां। हाँ। तो थां मने दो दो होना की मोरा देवो। देवां। तो मूं तो पेरा देवो। मोरा में देवां। मोरा देवो। हाँ। मोरा में नी देणी मारे। मारे सोना की मोरा सावे। सोना री सावे। हाँ। हाँ, तो तने दो दो मोरा देवां। हाँ। या माळा माने पेरा दे। हाँ। आन थारी माताजी ने मारा एक हमचार और कीजे। का पण कुण समायो? पाछे कई वे रियो? यो जाट वे कई खा रियो? कई, कई? हैं? हाँ? अरे, हूँ पाछे जाट का खा रियो? इंजन, इंजन। इंजन ने हूदो रखो ने, इंजन एयर का ले रियो यो? पाछे तीसरो डब्बो लागी गयो। तेल खत्म हो गयो। तेल खत्म हो गयो। अबे तो वे जियो तेल और रिजर्व में लागी गाड़ी जो। तेल कोई नहीं। अरे रस दे रस।